بسم اللہ الرحمن الرحیم، السلام علیکم۔ کیا یہ کافی ہوگا؟ انجینئر مرزا کے لیے کئی سینئر صحافی اور کچھ اور حلقے بھی سامنے آئے ہیں، ان کے حق میں بات کرنے کے لیے آگے آئے ہیں، لیکن اس کے اثرات کیا ہوں گے؟ کیونکہ دوسری طرف سے بات تو پھر بھی ہوتی چلی جا رہی ہے۔ آپ یہ دیکھیے کہ کس طرح سے انجینئر مرزا کے خلاف لوگ باتیں کر رہے ہیں، ویڈیوز بنا رہے ہیں، اور عمران ریاض تو پیچھے ہٹ ہی نہیں رہے۔ لیکن اب جنید سلیم صاحب سینئر صحافی، انہوں نے بھی کچھ باتیں کی ہیں، وہ بھی میں آپ کے سامنے رکھتا ہوں، اور بہت سے کلپس ہیں، ویڈیوز ہیں، ایک ایک کی بات کریں گے۔ پہلے یہ دیکھیے۔ تیسرے نمبر پر جنید سلیم صاحب، وہ خود بھی اسٹوڈنٹ ہے، ان کا بیٹا بھی اسٹوڈنٹ ہے، ماشاءاللہ تعالیٰ بہت رسپیکٹ کرتے ہیں۔ جیسے پہلے عمران ریاض نے کہا بھائی جان میں آپ کا اسٹوڈنٹ نہیں، پھر آفتاب اقبال صاحب نے کہا بھائی آپ کا اسٹوڈنٹ نہیں، پھر آدھے نے مجھے بھی کہا میں بھی آپ کا اسٹوڈنٹ ہوں۔ میں بھی ہاتھ جوڑ کے کہتا ہوں کہ میں آپ کا مداح ہوں، میں آپ کا اسٹوڈنٹ نہیں ہوں۔ اب یہ پہلے بھی مرزا صاحب کی طرف سے کہا گیا کروڑوں اسٹوڈنٹ ہیں، لاکھوں تو آپ لوگ ہیں، کروڑوں اسٹوڈنٹ ہیں، تو اس پر پھر بہت سی باتیں ہوئی کہ جی جو بھی ویڈیو دیکھے کہ آپ اسٹوڈنٹ ہیں۔ اب جنید سلیم صاحب کو کہنا پڑ رہا ہے جی میں آپ کا اسٹوڈنٹ نہیں ہوں۔ مرزا صاحب نے کہا جی یہ بھی اور ان کا بیٹا بھی میرا اسٹوڈنٹ ہے، جبکہ وہ کہہ رہے ہیں جی میں آپ کا اسٹوڈنٹ نہیں ہوں۔ تیسرے نمبر پر جنید سلیم صاحب، وہ خود بھی اسٹوڈنٹ ہے، ان کا بیٹا بھی اسٹوڈنٹ ہے، ماشاءاللہ۔ میں بھی ہاتھ جوڑ کے کہتا ہوں کہ میں آپ کا مداح ہوں، میں آپ کا اسٹوڈنٹ نہیں ہوں۔ اچھا، اب انہوں نے کم از کم نہیں ہوں اسٹوڈنٹ، مداح ضرور کہا، تعریف کرنے والا ضرور کہا کہ میں آپ کی تعریف ضرور کرتا ہوں کسی حوالے سے۔ ظاہر ہے ہو سکتا ہے کچھ اعتراضات بھی انہوں نے کیا، کم از کم یہ تو انہوں نے کہہ دیا کہ میں آپ کا اسٹوڈنٹ نہیں ہوں۔ ہماری بہن صحافی سمینہ پاشا صاحبہ زیر عتاب ہیں موجودہ رجیم اور حکومت کی وجہ سے، کہتی ہیں انجینئر مرزا جیسے غیر ضروری کرداروں کو سینئر صحافی اور پی ٹی آئی ورکرز بلا وجہ اہمیت کیوں دے رہے ہیں؟ وہ تو کامیاب ہے اس لحاظ سے کہ اس وقت سب سے زیادہ ڈسکس ہو رہا ہے، سب سے بڑی سزا کسی کے لیے یہ ہوتی ہے کہ اسے غیر اہم کر دیا جائے، جیسے مرضی سر پٹختہ پھرے توجہ ہی نہ دو۔ یہ بات سمینہ پاشا صاحب نے کہی ہے، ان کی اپنی رائے ہے، لیکن شاید کچھ صحافی سمجھتے ہیں کہ اگر خاموشی اختیار کریں گے تو وہ بات کرتے چلے جائیں گے اور لگے گا کہ چونکہ مرزا صاحب جو کہہ رہے ہیں وہ ٹھیک ہے ہی نہیں۔ اگر کسی کو کہہ رہے ہیں جی وہ میرا اسٹوڈنٹ ہے تو اب مسئلہ یہ ہے کہ ان کو جواب دینا پڑ رہا ہے، یا وہ کہتے ہیں جی عمران ریاض کے بارے میں کچھ کہتے ہیں، یا آفتاب اقبال صاحب کے بارے میں کچھ کہتے ہیں، یا کسی اور کے بارے میں کچھ کہتے ہیں تو ان کو اب جواب دینا پڑ رہا ہے۔ اسی طرح یہ صاحب جناب ویڈیو میں تفصیل سے بات کر رہے ہیں کہ جی ان کا کس طرح سے نیچے جواب دیا جاتا ہے۔ یہ بھی ایک کلپ ہے۔ یہ کیا کر رہا ہے؟ اب یہ جہاں پر بھی مرزے کے بارے میں کوئی بات ہو رہی ہو تو یہ کمنٹس میں جا کے جو ہے نا وہ کمنٹس کرتا ہے اور بتاتا ہے کہ جناب عمران ریاض کو جو ہے نا وہ میرا چیلنج ہے، عمران ریاض کو کہیں کہ میرے ساتھ آگے بیٹھے، کیا ہے تمہارے ساتھ کیا آ کے بیٹھے ہوئے؟ اور یہ جو میسیجز کمنٹس میں آ کے کمنٹس کرتا ہے مرزا، ہاں یا مرزا کرتا ہے اس کا جو چیلنج رہتا ہے، ظاہر بات ہے مرزا کو پتہ ہی ہوگا۔ مرزا صاحب یہ اس قسم کی چیپ حرکتوں سے جو ہے نا وہ آپ ختم ہو چکی ہے، آپ کی کریڈیبلٹی جو آپ پتہ لگ گیا سب کو، وہ آپ عزت کا کہہ رہے ہیں کہ جی عزت کا آپ کے فلودہ ہو چکا ہے، سب کو اب آپ کے بارے میں پتہ لگ گیا ہے، اب آپ نکل نہیں سکتے اس سارے معاملے سے۔ توبہ کا دروازہ ہر وقت کھلا رہتا ہے، تو آج آپ آ کے خود جو ہے نا معافی مانگیں، توبہ کریں، جو آپ نے عمران خان کے خلاف جو بکواس آپ نے کیا اس سے توبہ کریں، آ کے کہیں معافی مانگیں پوری قوم سے، اور اس کے بعد اپنا جو کام ہے اس میں بھی بہتری لا کر وہ کریں، تو پھر کام ہو سکتا ہے۔ ایسے نہیں ہو سکتا کیونکہ اب آپ ایکسپوز ہو چکے ہیں اور بری طرح ایکسپوز ہو چکے ہیں، اور کوئی بھی اب یہ مسلسل ویڈیوز آپ کو نظر آئیں گی کیونکہ ان کی ویڈیوز بہت زیادہ دیکھی جاتی ہیں، اب ریئیکشن میں ویڈیوز تو آ رہی ہیں اور لوگ اپنی رائے کا اظہار کر رہے ہیں۔ ابھی ان کے حق میں کچھ سینئر صحافیوں نے بات کی ہے، وہ اگلی ویڈیو ہے، کچھ ہی دیر میں آپ کے سامنے وہ ویڈیو بھی لا رہا ہوں، پہلے یہ ویڈیو دیکھتے ہیں۔ سننے کو تیار نہیں، یہ اور اس سب کو بتا کہ مرزا صاحب آپ پٹواری ثابت ہو چکے ہیں، جو ان کو پردہ ڈالا ہوا تھا اپنے آپ میں سامنے کہ مرزا صاحب جو ہے نا وہ ہلکی سی بات نواز شریف کے خلاف بھی، زرداری کے خلاف بھی، اور پھر لوگ عمران خان کے خلاف کوئی بیٹھے رہتے تھے، آج سب کو کہہ رہے جی پٹواری ثابت ہو چکے ہیں، اور پھر کہ بھائی یہ دونوں کا آدمی ہے، یہ بہت بڑا پٹواری ہے، یہ ڈائی ہارڈ فین ہے مریم نواز کا۔ اچھا جی، نہیں جی، اب لوگ ظاہر ہے کہ اس میں میمز بھی بنا رہے ہیں اور دیگر بھی۔ یہ دیکھیں یہ سینئر صحافی ہیں، رضوان رضی، عمران شفقت صاحب، اور اسی طرح سعید چودھری صاحب ہیں، اور دیگر صحافی جو ہیں وہ ساتھ بیٹھے ہوئے ہیں اور وہ بات کر رہے ہیں۔ امداد سمرو صاحب بھی ہیں، اور یہ سب سینئر صحافی ہیں۔ یہ مرزا صاحب کے حوالے سے کہہ رہے ہیں جی وہ یعنی یوٹیوب سے پیسے نہیں کماتے، یا ان کا مقصد پیسے کمانا نہیں ہے۔ وہ دیکھیے محمد علی مرزا صاحب کے جو ویوز ہیں وہ ان سے بہرحال زیادہ ہیں، ان کی کوئی بھی ویڈیو اٹھا کے دیکھ لیجیے، اور وہ پیسوں کے لیے نہیں کرتے، اور وہ پیسوں کے لیے نہیں کرتے، یہ ہمیں پتہ ہے، ہمیں پتہ ہے ان کا کوئی ہے، لیکن
وہ जे पैक, हाँ वो टेक्निकल सी बात है, वो पैसे नहीं आते हुए, वो पैसे नहीं लेते, हाँ ठीक है ना, ये हमें यानी अपनी वीडियो से पैसे नहीं कमाते, पैसे नहीं लेते। तो इस हवाले से ये सीनियर सहाफ़ी अपनी बैठक में बात कर रहे हैं। इसी तरह इमरान शफकत साहब ने इनसे गुफ्तगू की हुई है, और ये माजी गुफ्तगू है जिसमें वो जो उलमा हैं उन पर भी तनकीद करें कि जी ये तो अब सारे पकड़े गए। मेरे भाई बात ये है कि सबसे पहले तो इमरान खान साहब की बात करूंगा, मैं आज एक बहुत बड़ी बात प्रिडिक्ट करने लगा। अगर इमरान खान साहब ने इसे कंडेम ना किया, इसे डिसऑन ना किया और अपने मानने वालों को इस हरकत के ऊपर तौबा की तरफ आमादा ना किया, तो मेरी ये बात आपकी वीडियो पर पड़ रही थी, आगे बात इमरान खान साहब उस मस्ती में गिरेंगे कि फिर क़यामत तक उन्हें कोई उठा नहीं सकता। इसी वाले से बात करें कि अगर इमरान खान इससे पीछे ना हटे, कोई तौबा ना की या ये ना किया, तो फिर वो क़यामत तक ऐसी पस्ती में गिरेंगे कि कभी नहीं निकल सकेंगे। मेरी वीडियोस इनका मुसलसल, लेकिन आगे ये उलमा के नाम भी ले रहे हैं कि जो उनका साथ दे रहे हैं इमरान खान का। मैं बिल्कुल नहीं छोड़ूंगा किसी ऐसे शख्स को। हमने तो पुराने बाबों के साथ दुश्मनियां ले ली हैं, अल्लाह के नबी इस्लाम की मोहब्बत में। इमरान खान साहब तो शाही कोई नहीं, और इनके सपोर्टर मुझे कह रहे हैं कि जी इमरान खान तो शाही कोई नहीं, हमने पुराने बाबों के साथ दुश्मनियां ले ली हैं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मोहब्बत में, तो मैं पुराने बाबों को नहीं छोड़ता, तो इमरान खान क्या शाह है उसको भी नहीं छोड़ूंगा। ये तो शायरी कोई है, मैं बिल्कुल क्लियर कट बता रहा हूँ, और मैं जिन लोगों के नाम ले रहा हूँ अब नाम लेंगे, वो कह रहे हैं ये सब के सब, और ये शाही कोई नहीं, आगे नाम सुनिएगा। सब लोग इसे कंडेम करेंगे, वरना ये एलानिया मुजरिम है। इस पूरे मामले के अंदर इनके लिए रद्दी बराबर भी कोई माफी नहीं, क्योंकि ये लोग इस वक्त अच्छा, तो इस तरह वो कुछ लोगों के नाम लेकर फिर कहते हैं कि जी इनके लिए कोई मेरे भाई माफी नहीं है, इन सबको मिलकर माफी मांगनी चाहिए। इसे कंडेम करेंगे, वरना ये एलानिया मुजरिम है। इस पूरे मामले के अंदर इनके लिए रद्दी बराबर भी कोई माफी नहीं, क्योंकि ये लोग इस वक्त अच्छा, अब इसमें भी आप ये देखें कि ये गुफ्तगू हो रही है, और इसके एक और भी मेन क्लिप है, मैं कोशिश करता हूँ उसमें दिखाएं, जिसमें ये उलमा के हवाले से भी इसी में बात कर रहे हैं। उससे पहले ये इरशाद भट्टी साहब का सुन लीजिए, उन्होंने इंटरव्यू में ही इनके सामने बैठ कर कह दिया, आप इंजीनियर थे और आज आलिम दीन बने बैठे हैं, ना आपने बाकायदा दीन की तालीम ली है और धड़ाधड़ दीन पढ़ा रहे हैं, क्या ये चूरन बेचना आसान लगा? और ये इरशाद भट्टी साहब का ये सवाल है, और ये देखिए जो सवाल उन्होंने किया। आपने बिल्कुल ठीक कहा। मुझे इतराज ये है कि आप एक कुर्सी पे बैठते हैं और उस कुर्सी पे बैठ के आप धड़ाधड़ फतवे देते हैं। ये इतराज नहीं है मुझे, मैं भी हूं कि बुराई से रोकूं, अच्छाई की तरफ लोगों को तबलीग करूं, अब नबियों ने नहीं आना। लेकिन आपने कोई बाकायदा किसी अल अज़हर यूनिवर्सिटी या कोई भी यूनिवर्सिटी, या आप इंजीनियर थे, अचानक आ गए और आपने कुर्सी संभाल ली और उसके बाद बहुत रियाजत की जी, लेकिन बहुत एक मरहला तो होता है ना। आप मैं कल गाउन पहन के किसी अस्पताल में खड़ा हो जाऊं, क्योंकि मेरा बड़ा एक्सपीरियंस है, आओ मैं थोड़ा ऑपरेशन करा, हाँ जी, वो एक डिफरेंट चीज है। तो मैं ऑपरेशन नहीं कर सकता, तो आपने ऑपरेशन कैसे नहीं, मजहब का कोई ऑपरेशन नहीं किया हमने। मैं भी आपको अब आप मिसाल दी कि जी आपने बाकायदा किसी दीनी दरसगाह से उस तरह कोई कोर्स, कोई तालीम उस तरह नहीं हासिल की। कह रहे हैं काफ़ी अरसा मैंने वक्त लगाया है, क्योंकि कहा कि मैं भी इस तरह एक्सपर्ट बन जाऊँ, लीगल एक्सपर्ट, काफ़ी वक्त लगा के कोई डिग्री होती है, तो उसका जवाब दे रहे हैं। अब आपने मुझे बताना है कि हमने जो यहाँ पे फतवे दिए हैं, कौन सा ऐसा फतवा जो हमने खुद से दिया? अगर हमने ये बताया कि अल्लाह के नबी ये फरमा के गए, तो वो क़यामत तक के लिए फतवा है, दुनिया का कोई मुफ्ती से चैलेंज नहीं कर सकता। मुझे ये भी है, मैं कब कह रहा हूं, मैं आ गया। अगर आप लेकिन एग्जांपल से बात करेंगे फिर साले नहीं मैं वो करूंगा। लेकिन जब आप बाकायदा एक मिसाल के तौर पर पॉलिटिकल आपको मिसाल है, बेनजीर भुट्टो पे इसलिए इल्जाम नहीं लगता कि उसको एक थ्रू प्रॉपर चैनल है, स्ट्रगल करते हैं। बिलावल भुट्टो पे या मरीम नवाज पे इसलिए एतराज लगता है कि वो इसलिए आगे आ गया कि बेनजीर भुट्टो का बेटा, वो इसलिए कि नवाज शरीफ साहब की बेटी है। यानी आप उठ के आगे बैठ गए, तो यही तो मेरी फेवर में जा रही है बात। मैं तो किसी मौलवी का बेटा भी हूँ, मैंने किसी की लेगेसी नहीं संभाली। हाँ जी, इल्म दीन हासिल करना हर मुसलमान मर्द और औरत पर फर्ज है। सर फिर आप दूसरी तरफ अब ये यानी मुबाहिसा दोनों के दरमियान चल रहा है, और आगे सुनिए क्या हो रहा है। मैं आपकी नेकी पे भी शक नहीं कर रहा, तकलीफ पे भी शक नहीं कर रहा, आपके नॉलेज पे भी शक नहीं कर रहा, लेकिन कोई पीछे बेस तो होनी चाहिए। बेस है ना, आप प्रैक्टिकली चेक कर सकते हैं जो हम बयान कर रहे हैं। अगर वो मतलब अब इसको मैं एक मिसाल देता हूँ, उसके बाद अपना सवाल करेंगे। अगर कोई आपको प्राइमरी स्कूल का बच्चा ये कहता है सूरत अल-बकरा की आयत नंबर 279 में लिखा हुआ है कि सूद खौर के खिलाफ अल्लाह और उसके रसूल की जंग है, क्या ये आयत और सूद के ऊपर हुक्म बताने के लिए किसी मदरसे की डिग्री चाहिए? अगर मैं आपको बिल्कुल मुकम्मल पता है कि किस तरह मरीज बेहोश करते हैं, किस तरह ये मिसाल में से गलत दे रहे हैं ना? नहीं मैं गलत दे रहा हूं, और लेकिन आपने बाकायदा किसी मेडिकल कॉलेज में अब ये अब आप देखिए बहस आगे अब तूल पकड़ रही है, लेकिन आखिर में वो चूरन और उसका लफ्ज इस्तेमाल करेंगे। अब वो गलत होगा, एमबीबीएस ये भी गलत है ना? ये गलत नहीं, मैं आपको ये फर्क समझाऊंगा। इसी मैंने आपको बताया, नबी इस्लाम ने फरमाया मेरी तरफ से एक आयत भी तुम्हें आती है ना, आगे पहुंचाओ। ठीक है सर, मैं कह रहा हूं मेरी बात सुन, आप पहुंचा रहे हैं, अच्छी सरकार मेरी बात सुन, लेकिन आपने पहुंचा नहीं रहे उस पे आप वो मैं आपको बात कर रहा हूं। पहले मैं आपको ये बात बता रहा हूं,
नबी इस्लाम ने कहा एक आयत भी आए पहुंचा दो। क्या दुनिया में डॉक्टर इंजीनियर ये बात कर सकता है कि जिसे एक इक्वेशन भी आती है वो आगे पहुंचाए? उसके लिए प्रॉपर पूरी डिग्री करनी पड़ती है, टीचिंग वाला मामला होता है। मैं आपको बता दूं कि दुनियावी डिग्री और दीन की डिग्री में ये फर्क है। आप नहीं बिलीव करते थे? नहीं बिलीव करते ना, इसलिए कि साबित के पास भी कोई डिग्री नहीं थी। सर साहब के वक्त कितने कोई उनके पास बकायदा डिग्री होल्डर ना कोई डिग्री होगी, ना कोई डिग्री होगी, कोई डिग्री होगी। नबी सल्लल्लाहु अलैहि बिल्कुल। वसल्लम उनके पास अच्छा, नबी इस्लाम आज भी नबी इस्लाम अच्छा, ये जनाब ये आपने देखा बहस, और इसका एक और हिस्सा भी है, वो भी मैं आपको दिखाऊंगा जहां ये बात करते हैं चुरन की, और वो भी दिलचस्प है, वो क्लिप भी शामिल करते हैं जी। तो अब वो चुरन वाली बात भी सुन लीजिए। अब आप मिसाल ले लें, आप इंजीनियर थे, आज आलिम दीन बने बैठे हैं, आपने बाकायदा दीन की तालीम नहीं ली, दीन के जो मरहले थे वो तय नहीं किए, मगर धड़ा आप दीन समझा रहे हैं और पढ़ा रहे हैं। तो ये आसान काम लगा था, या ये इस मुल्क में ये बेचना, ये चूरन बेचना आसान लगता है? अच्छा, इसमें अब इंजीनियर साहब जो हैं उन्होंने जो पहले बहस की उसमें आपने सुन लिया, उन्होंने कहा कि जी नहीं, दीन के लिए कोई पैगाम की जरूरत, पैगाम पहुंचाने के लिए कोई डिग्री कोई कुछ की जरूरत नहीं है, वो ठीक है। अब बाज़ाहिर ये बात बिल्कुल दलील के मुताबिक लगती है, लेकिन अब मसला ये है, उलमा ये बात करते हैं कि उससे जो इस्तदलाल करते हैं, ये सिर्फ ये नहीं करते कि आयत पढ़कर सुना दी और उसके बाद तर्जुमा सुना दिया, ठीक है, फिर ये जो मुख्तलिफ हवाले लेते हैं कि उसने कहा और उसमें से इख्तलाफी बात निकाल कर, और फिर जो कहते नहीं बाबत शाही को नहीं, फलाना भी गलत, फलाना भी गलत, सारों को गलत करार देते हैं, उसमें किस तरह से दलील लेकर आते हैं और किस तरह से हवालों को उस लिहाज से इस्तेमाल करते हैं, वहां उलमा को इन पर इतराज होता है कि फिर ये उसमें इस्तदलाल अपना करते हैं, उसमें सियाक व सबाक किस तरह से ले रहे हैं, क्या कर रहे हैं, वहां पर आती है। सिंपल आयत बयान कर देना, उसका तर्जुमा, हदीस जो लिखी हुई है उसका तर्जुमा पढ़ देना, वो एक अलग चीज है। तो जब ये बहस हो रही थी इनके साथ, तो वो उस हवाले से बात कर रहे थे, वो तो ठीक है कि आपने उतनी बात कर दी। अच्छा जी, इसके बाद अब इमरान रियाज ये कह रहे हैं कि कोई ऑडियो है जो मंजर आम पर आएगी तो तबाही होगी। हाँ जी, बहुत सारे लोगों के पास है जी। आज मुझे भी कुछ लोगों ने इनकी ऑडियो भेजी है इंजीनियर साहब की, और मैं वो सुन रहा था, मैं हैरान हो रहा था कि ये अपनी बातचीत में बिल्कुल भी मोहतात नहीं है। यानी एक आलिम दीन है, समझदार आदमी है, अपने आप को इंजीनियर कहते हैं, और एक जहां दीदा आदमी है, वो कैसे इतना लापरवाह हो सकता है कि इस तरह की ऑडियोज लोगों को भेज दे, या इस तरह से लोगों से एक लाउबाली नौजवान की तरह वो बातचीत करे। तो इतना तजर्बा और इतनी समझ बूझ वो कहाँ गई, मुझे समझ नहीं आ रही थी। मैं तो इसमें देखिए ना, इसकी ऑडियोज मंजर आम पर आएंगी तो तबाही फिर जाएगी, ये कोई और किसी ऑडियो का हवाला दे रहे हैं। सुन के तो सर पकड़ के बैठा हूं कि अगर किसी ने उनको पब्लिक कर दिया तो ये मौलवी साहब का क्या बनेगा? ये तो लोगों को सफाइयां देते फिरेंगे। यानी उसमें जो बात हो रही है उन ऑडियोज में, वो फिर ये सफाइयां देते फिरेंगे। ये जनाब इमरान रियाज की गुफ्तगू है एक बड़े अच्छे राय साकिब खरल साफी उनके साथ। थोड़ा बहुत जितना हमारा नॉलेज है, वो जबानों बयान के बड़े माहिर हैं, लेकिन ये जो फील्ड के अंदर वो पंगा ले रहे हैं, डिपेंड करता है ना कि लॉन्च किसको किया गया। जब कोई अदाकार लॉन्च होता है तो बयानिया फिर उसको जवाब देने के लिए सामने आता है, क्योंकि इस वक्त तो एंटी एस्टेब्लिशमेंट का बयानिया है, तो देखना होता है कि एस्टेब्लिशमेंट ने अब किसको लॉन्च किया है। कभी कोई अदाकार लॉन्च करते हैं तो फिर उसको बताना पड़ता है कि जनाब आप कौन है और आप ये क्या कर रहे हैं। कभी वो कोई खिलाड़ी लॉन्च कर देते हैं तो उसको थोड़ा सा बताना पड़ता है। कभी वो कोई मोटिवेशनल स्पीकर जो है उसको लॉन्च कर देते हैं, तो एक के बाद एक असासा अपना लॉन्च किया जाता है। इसी तरह ये एक असासा पड़ा हुआ था, ये भी उन्होंने लॉन्च किया है। अब यानी एक एक चीज बता रहे हैं, कभी किसी को सामने आ जाते हैं, कभी कोई। तो अब इंजीनियर साहब के बारे में भी कह रहे हैं, इमरान रियाज के भी एक असासा है जिनको सामने लाया गया, लेकिन अब इनका जवाब क्या होगा, किस तरह इनको जवाब दिया जाएगा, उसकी बात आगे है। तो सिर्फ फिर इन्हीं की जुबान में जवाब देना पड़ता है, बताना पड़ता है। लेकिन मेरी जात के ऊपर इंजीनियर साहब ने बहुत हमले किए हैं गुज़िश्ता 1.5-2 साल में, बहुत हमले किए हैं। आप सारे इस बात के गवाह हैं। और आपको ये भी याद है कि मैंने उस वक्त जवाब देने से इनकार कर दिया था कि यार इनका मजहबी प्लेटफॉर्म है, तो छोड़ो। कह रहे हैं काफी हुए, लेकिन मैंने कहा मजहबी प्लेटफॉर्म में छोड़ दो, काफी अरसा मैंने कुछ नहीं कहा। जी बिल्कुल। जब एक पार्टी के ऊपर इस लेवल का जुल्म जबर हो गया और उसके बाद ये उस पार्टी को फितना कहेंगे, उस पार्टी को जो है वो डिजिटल दहशतगर्द कहेंगे, उस पार्टी के लोगों के ऊपर जो है वो उनको दीवार के साथ लगाएंगे और एस्टेब्लिशमेंट का बयानिया उठाएंगे, आर्मी चीफ का, DGISPR का बयानिया ये उठाएंगे और अपने मजहबी प्लेटफॉर्म को इस्तेमाल करेंगे, तो ये फिर बदकिस्मती है ना। तो किसी जगह तो इनको ब्रेक लगानी पड़ेगी। ये मौलवी साहब है जिन नसी कटांगे इंशाल्लाह। वो कह रहे हैं मौलवी साहब ने जिन नसी कटांगे इंशाल्लाह, क्योंकि उनका इंजीनियर साहब को भी अंदाज ये है कि जिनते शाही कोई नहीं, मैं तो द्यो हूँ और इन सब दा प्यो हूँ।
تو یہ وہ بات کرتے ہیں, خود کلیم کرتے ہیں. تو اب عمران ریاض کہہ رہے ہیں جی وہ ان کے جن, تو پھر اب ہم نکالیں گے. اچھا یہ جو میں آپ سے عرض کر رہا تھا نا, اسی میں موجود ہے, اسی کلپ میں وہ بات جس میں مولانا طارق جمیل اور نور الحق قادری دونوں بڑے علماء ہیں, ان کا ذکر کر رہے ہیں کہ ان کو بھی پیچھے ہٹنا پڑے گا, یہ تو شاعی کوئی نہیں, یعنی جس طرح بابے کوئی شاعی نہیں, تو یہ عمران خان کے ساتھ جو بھی ان کے ساتھ آئے گا یا جو ان کو بات ان کی غلط لگی ہے اس حوالے سے کہا جی ان کو بھی پیچھے ہٹنا ہوگا, ورنہ یہ بھی ان کو بھی خمیازہ بھگتنا ہوگا. یہ ان کا نام یہاں پر لے رہے ہیں, یہ مولانا طارق جمیل صاحب, مولانا طارق جمیل اور نور الحق قادری, ان دونوں کو بھی پیچھے ہٹنا ہوگا عمران خان کی حمایت سے. نور الحق قادری صاحب یہ کوئی شاعری نہیں, باقیوں کی بھی ہم نے ایسی تیسی کر دی ہوئی ہے باقی بابوں کی, تو یہ مولانا طارق جمیل اور نور الحق قادری یہ بھی کوئی شاعری نہیں. کی محبت میں عمران خان صاحب تو شاعری کوئی نہیں, اور ان کے سپورٹر طارق جمیل صاحب اور نور الحق قادری صاحب یہ تو شاعری کوئی نہیں. میں بالکل کلیئر کٹ بتا رہا ہوں, اور میں جن لوگوں کے نام لے رہا ہوں یہ سب کے سب لوگ اسے کنڈیم کریں گے, ورنہ یہ اعلانیہ مجرم ہے. اس پورے معاملے کے اندر اس کے لیے رتی برابر بھی کوئی معافی نہیں, رتی برابر معافی نہیں ہے. یعنی یہ سپورٹ اپنی, یہ نور الحق قادری صاحب ہوں یا مولانا طارق جمیل ہوں, جو بھی اس معاملے میں جس کا ذکر کریں, یعنی جہاں انہوں نے عمران خان پر کسی حوالے سے اعتراض کیا ہے تو یہ کہتے ہیں اگر ان کی سپورٹ میں کوئی بھی آیا چاہے بڑے سے بڑا عالم ہے تو وہ بھی کوئی شے نہیں ہے. تو لہٰذا بہت سی باتیں انہوں نے کی ہوئی ہیں, تو ایک ایک چیز اب سامنے آ رہی ہے اور اس پر بات کی جا رہی ہے. تو یہ اب دیکھتے ہیں کہ کیا اس حوالے سے جس طرح بلا بھی رہے ہیں صحافیوں کے میرے پاس آ کر بات کریں, چاہے عمران ریاض ہیں یا آفتاب اقبال صاحب ہیں, تو یہ اب ان باتوں کی وضاحتیں کس طرح سے دیں گے, کیونکہ اس کے بعد ان کی مولانا طارق جمیل صاحب کے ساتھ تصاویر بھی ہیں, ان کے ساتھ بھی ان کی ملاقاتیں ہیں, تو کہیں نہ کہیں انہوں نے کچھ باتیں کی ہوئی ہیں, اور یہ ظاہر کہیں گے کہ اس حوالے سے میں نے کہا تھا فلاں واقعے کے بارے میں اگر وہ پیچھے ہٹ گئے فلاں ہو گیا تو اب ہمیں تو کوئی اعتراض نہیں ہے. تو ابھی آگے دیکھتے ہیں کہ کتنا عرصہ رہتا ہے اور اس کے بعد پھر کیا اعتراضات سامنے آتے ہیں. اللہ حافظ.